भेज दी है सेल्फी एगो खींच के मिट जाता दूरी अपना बीच के भेज दी है सेल्फी एगो खींच के मिट जाता दूरी अपना बीच के भेज दी है सेल्फी एगो खींच के मिट जाता दूरी कत लागल छी मोबाइल में भैया कत मोबाइल में लागल छी कोनो उधार वाला के तगादा कर रहल छथिन भेज दी है सेल्फी एगो खींच के मिट जाता दूरी अपना बीच के हाय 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 पाई दिए